आञ्जनेय भुजंग स्तोत्रम्। श्री गणेशाय नमः। प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणे पक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियाय जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाशतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति। प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं
रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणे पक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियाय जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्य पठन्नाश्रतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्द
भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणे पक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियाय जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाशतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणे पक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं
भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलेनाधर्चितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठे रामप्रियाय जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाशतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलेनाधर्चितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं
जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठे रामप्रियाय जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाशतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं
भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियाय जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाश्रतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणे पक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषीणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे
नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियाय जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाशतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं
रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठे रामप्रियाय जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाश्रतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो
नमस्ते कपिश्रेष्ठे रामप्रियाय जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्य पठन्नाशतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणे पक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठे रामप्रियाय जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं
कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाश्रतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं त्रिणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणे पक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमा हताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तिरक्षं कृताभिलनाधक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताक्षं जयस्त्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विषेणत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुवज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोसे समारोपणामित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनद्यन्तनिर्धूतिकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणच्छोडिदच्छं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियाय जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते माद्यसे नित्यमेव प्रसीद प्रभो
वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नाशतोऽपि प्रमुक्तो घजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति। इति श्रीमद् आञ्जनेय भुजङ्गप्रयातस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रिय भक्तजनों, आपको हमारे द्वारा सुनाए गए हनुमत भुजंग प्रयात स्तोत्र यदि पसंद आए तो इसे शेयर, लाइक व कमेंट में ओम हन हनुमते नमः अवश्य लिखें।